न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। जेसीसीजे प्रदेश अध्यक्ष अमित जोगी समर्थक मन ल लिखिस पत्र, जेमा पार्टी ल लेके ये हफ्ता निर्णय लेहे के कहे बात। अमित जोगी ह पार्टी के विलय गठबंधन के निर्णय म साथ देहे अउ 2023 म अपन सरकार बनाए के कहिस बात। प्रदेश म लगातार पानी के होवत हे बर्बादी। कांकेर जशपुर के बाद अब राजनांदगांव म आइस मामला, जिहां रेत बर तस्कर मन एनीकट के गेट खोल के बहाइस लाखों लीटर पानी। एनीकट के पांच गेट खोलत तक कर्मचारी मन ल नइ लगिस भनक। दुर्ग म राजस्व अउ खनिज विभाग के संयुक्त टीम ह करिस कार्रवाई। शिवनाथ नदी से निकाले जावत रहिस बिना अनुमति रेत, मोटर बोट अउ चेन माउंटेन करे गइस जब्त। धमधा तहसील क्षेत्र अंतर्गत हरदी म अवैध रेत उत्खनन के लगातार मिलत रहिस शिकायत। गरियाबंद के इचरादी गांव म अतिक्रमणकारी मन वन अमला अउ अधिकारी मन ऊपर करिस हमला। लाठी डंडा अउ कुल्हाड़ी से सरकारी वाहन ऊपर करिन तोड़फोड़। अभयारण्य म अतिक्रमण कर बसे लोगन ल हटाए गे रहिस वन विभाग के टीम। राजनांदगांव खैरागढ़ छुईखदान गंडई के 16 साल के 10वीं कक्षा के रेप पीड़िता छात्रा के भ्रूण के हुई डीएनए। प्रेग्नेंट छात्रा ला अबॉर्शन के मिलिस अनुमति। हाईकोर्ट ह भ्रूण सुरक्षित रखे बर दिहिस आदेश। सीतापुर म घना जंगल के बीच तालाब बनाए बर ठेकेदार मन वन विभाग के मिलीभगत से बिना अनुमति जंगल म लगे हजारों पेड़ मन के चढ़ाइस बलि। पेड़ के अवैध कटाई ले गुस्साए ग्रामीण एसडीएम ल ज्ञापन सौंप कार्रवाई के करिन मांग। सूरजपुर रामानुजनगर थाना क्षेत्र के जगतपुर गांव म अनियंत्रित होके घर म जा घुसिस ट्रक। हादसा म 2 साल के मासूम नोनी के होइस मौत, त उहें तीन लोगन गंभीर रूप से हे घायल। मौका म पहुंच जांच म जुटिस पुलिस। बलरामपुर के समारी थाना क्षेत्र म आम तोड़े जंगल गए दंपति ऊपर तीन भालू मन करिस हमला। हमला म महिला के होइस मौत, पति गंभीर हालत म अस्पताल म हे भर्ती। भालू मन नाखून ले नोच-नोच के लिहिस महिला के जान। कांकेर के भानुप्रतापपुर थाना क्षेत्र के साल्हे गांव म ट्रेन के चपेट म आइस दू युवक, एक के मौका म ही होइस मौत, जबकि दूसर युवक गंभीर रूप से हे घायल। दल्लीराजहरा ले भानुप्रतापपुर आवत ट्रेन म होइस हादसा। बेमेतरा के पड़कीडीह म बिजली विभाग के लापरवाही ले महिला के होइस मौत। 3 फीट नीचे म झूलत 11 केवी तार ल हटाए बर परिवार ह बिजली विभाग म कर चुके रहिस फरियाद। बिजली विभाग द्वारा नइ हटाए जाए के कारण होइस हादसा। घटना ल लेके ग्रामीण मन म हे भारी आक्रोश। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।